श्रीगणेशाय नमः। श्रीगणपतिस्तवः। ऋषिरुवाच अजं निर्विकल्पं निराकारमेकं निरानन्दमानन्दमद्वैतपूर्णं परं निर्गुणं निर्विशेषं निरीहं परब्रह्मरूपं गणेशं भजेम। गुणातीतमानं चिदानन्दरूपं चिदाभासकं सर्वगं ज्ञानगम्यं मुनिध्येयमाकाशरूपं परेशं परब्रह्मरूपं गणेशं भजेम। जगत्कारणं कारणज्ञानरूपं सुरादिं सुखादिं गुणेशं गणेशं जगद्व्यापिनं विश्ववन्द्यं सुरेशं परब्रह्मरूपं गणेशं भजेम। रजोयोगतो ब्रह्मरूपं श्रुतिज्ञं सदा कार्यसक्तं मृदाचिन्त्यरूपं जगत्कारणं सर्वविद्यानिदानं परब्रह्मरूपं गणेशं नतः स्मः। सदा सत्ययोग्यं मुदा क्रीडमानं सुरारीन् हरन्तं जगत्पालयन्तम् अनेकावतारं निजाज्ञानहारं सदा विश्वरूपं गणेशं नमामः। तमोयोगिनं रुद्ररूपं त्रिनेत्रं जगत्तारकं तारकं ज्ञानहेतुम् अनेकागमे स्वं जनं बोधयन्तं सदा सर्वरूपं गणेशं नमामः। तमस्तो महारं जनाज्ञानहारं त्रयीवेदसारं परब्रह्मसारं मुनिज्ञानकारं विदुरे विकारं सदा ब्रह्मरूपं गणेशं नमामः। निजे रोषधिस्तर्पयन्तं कराद्ये सुरोगान् कलाभिः सुधास्त्राविनीभिः दिनेशांशुसन्तापहारं द्विजेशं शशाङ्कस्वरूपं गणेशं नमामः। प्रकाशस्वरूपं नमो वायुरूपं विकारादिहेतुं कलाधाररूपम् अनेकक्रियानेकशक्तिस्वरूपं सदा शक्तिरूपं गणेशं नमामः। प्रधानस्वरूपं महतत्वरूपं धरावारिरूपं दिगीशादिरूपम् असत्सत्स्वरूपं जगद्हेतुरूपं सदा विश्वरूपं गणेशं नतः स्मः। त्वदीये मनः स्थापयेदङ्घ्रियुग्मे जनो विघ्नसङ्गादपीडां लभेत। लसत्सूर्यबिम्बे विशाले स्थितोऽयं जनो ध्वान्तपीडां कथं वा लभेत। वयं भ्रामिताः सर्वथा ज्ञानयोगा दलब्धास्तवाङ्घ्रिं बहुनवर्षपूगान् इदानीमवाप्तास्तवेव प्रसादात् प्रपन्नान् सदा पाहि विश्वम्भराद्य। एवं स्तुतो गणेशस्तु
सन्तुष्टो भून्महामुने कृपया परयोपेतोऽभिधातु मूपचक्रमे इति श्रीमद् गर्गऋषिकृतो गणपतिस्तवः सम्पूर्णः।